समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। विपत्तिपटिबाहाय सब्बसम्पत्तिसिद्धिया। सब्बदुक्खविनासाय परित्तं ब्रूत मङ्गलं। झी थन शाक्यसिंह विहारया विहार प्रमुख एवं अध्यक्ष चन्द्रगुप्त भन्ते, उथें हे थन हलय् च्वना बिज्यानाच्वंपिं नारद भन्ते, वीरत्न भन्ते, अले महापरित्राण न्यने धकाः साप्ताहिक कथं महापरित्राण न्यने धकाः उपस्थित जुयादीपिं सकल उपासक उपासिकापिं, अले झी थन हलय् बिज्यानाच्वंम्ह सत्यशिला गुरुमां, थौं साप्ताहिक परित्राण पाठ याना बिज्यायेत निमन्त्रणा याना बिज्याःम्ह झी धर्मपासा सहोदर वीरत्न भन्ते व नारद भन्तेयात यक्व यक्व साधुवाद। उथें हे थौंयागु उद्देश्य थुकथं न्हय्न्हूयंकं साप्ताहिक महापरित्राण पाठ यानाः सत्यशिला गुरुमां, शीलवती गुरुमांपिन्त निरोगी दीर्घायु सुख लाभ जुइमा धकाः कामना यानाच्वंसें अशोक भन्ते नं बिरामी जुया बिज्यानाच्वंगु भन्तेयात नं याकनं हे निरोगी दीर्घायु सुख लाभ जुइमा धकाः कामना यासें थ्व परित्राण पाठ कार्यक्रम ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु जुल। उथें हे महापरित्राण पाठ जिं नकतिनि वाचन यानागु पालि वाक्य, पालि गाथा, महापरित्राण पाठ याके न्ह्यः भन्तेपिन्सं धाय्का बिज्याइगु गाथा। सकसियां स्यू ला? सुरुया दिनय् थन बिज्याःम्ह भन्ते नं धाय्का बिज्यात जुइ। आः उपासक उपासिकापिन्सं महापरित्राण पाठ यायेत आराधना यायेमाः, निमन्त्रणा यायेमाः। व निमन्त्रणा यायेगु वाक्य, विपत्तिपटिबाहाय। निमन्त्रणा यायेमाः धकाः ला स्यू, तर उकिया अर्थ स्यू ला? अर्थ मस्यूनि। व हे जूगुलिं थुकिया अर्थ नं थुइका बी धयागु कथं थ्व गाथा जिं थन वाचन यानागु जुल। विपत्ति, विपत्ति धकाः धाःगु आपत विपत वइ कि मवइ झीत? वइ नि सा। आपत विपत पटिबाहाय धकाः धाःगु प्रतिक्षेप जुइमा, झीत विघ्न बाधा मवयेमा धइगु वाक्य। आः थ्व दातापिन्सं भन्तेपिन्त आराधना याकेगु जुल। व हे जूगुलिं परित्राण पाठ याना बिज्याहुँ धकाः भन्तेपिन्त आराधना यायेमाःगु गाथा जुल। थुकिं छु धयातइ ले धाःसा आपत विपत मवयेमा धइगु कथं हे परित्राण पाठ याकेगु जुल। सब्ब सम्पत्ति सिद्धिया, गुलि नं सम्पत्ति खः, भिंगु कथं झीत वइगु सम्पत्ति सिद्ध जुइमा। झीगु मनय् च्वंगु इच्छा, मनय् च्वंगु कामना पूवनेमा धइगु कथं हे परित्राण पाठ याकेगु खः। का अलमल यानादी मते। सब्ब दुःख विनाशाय, झीत दुःख वइ यः ला? मयः नि सा। दुःख वइ थन सुइत नं मयः। व हे जूगुलिं भगवान बुद्धं धयाबिज्याःगु सब्बे तस्सन्ति दण्डस्स, का सकल सत्त्व प्राणीपिं दण्ड वइ धकाः ग्याः। झीत सजाय बी धकाः झीपिं ग्याः कि मग्याः? सुं छम्हय्‌सिनं दुःख बी ला धकाः झी ग्याः। झीत थन दुःख यःपिं दु ला? थन हलय् जितः दुःख भतिचा वःसां ज्यू, ए छंके च्वंगु दुःख भतिचा हिँ धकाः काः वनी ला? वनी मखु नि सा। अले अथे जुइबलय् झीत दुःख वइ धकाः ग्याः, व हे जूगुलिं झीगु जीवनय् दुःख मवयेमा धइगु कथं पाठ याना बिज्याहुँ। अन दुःख मवयेमा धकाः थुखें हिंसा याना जुल, पाप कर्म याना जुल। अले बिहारय् वनाः परित्राण पाठ याकेवं दुःख मरइ ला? मरइ मखु। दुःख मरयेमा धकाः कामना याःथें हे थःगु व्यवहार नं भिनेमाः, बांलायेमाः। आः थुकथं भन्तेपिनिगु न्ह्यःने च्वनाः दुःख मरयेमा धकाः प्रार्थना याके सःपिं उपासक उपासिकापिन्सं दुःख मरइ लँपुइ नं वनेगु सय्‌का च्वनेमाः। व हे जूगुलिं सब्ब दुःख, दक्वं दुःखत विनाशाय, विनाश जुया वनेमा। झीगु जीवनय् वइगु दुःख दक्वं विनाश जुया वनेमा। परित्तं ब्रूथ मङ्गलं। परित्तं धकाः धाःगु परित्राण। ना, परित्राण ब्रूथ धकाः धाःगु धया बिज्याहुँ, पाठ याना बिज्याहुँ, मङ्गलं, मंगलगु परित्राण पाठ याना बिज्याहुँ, नाप नापं जिमित नं मंगल जुइमा धइगु आशिका याना हे भन्तेपिन्त महापरित्राण पाठ याकेबलय् थ्व आराधना याइगु वाक्य खः। झीसं न्हिं न्हिं न्यना नं च्वं जुइफु, ब्वना नं च्वं जुइफु, तर अर्थ मथुया च्वनी झीसं। व हे जूगुलिं थुकिया अर्थ छकः निं थुइका बी धकाः जिं थ्व कुतः यानाच्वनागु। अले नं दोस्रोलि छु धयातल, सब्ब भय विनाशाय। झीगु जीवनय् भय वइ यः ला? सब्बे तस्सन्ति दण्डस्स, सकल सत्त्व प्राणीपिं दण्ड भोग यायेमाली धकाः ग्याः। सब्बे भायन्ति मच्चुनो, थन नं सब्ब भय विनाशाय, गुलि नं भय त्रास खः, विनाश जुयावनेमा, पञ्चय जुयावनेमा, हटय् जुयावनेमा धकाः हे परित्राण पाठ याकेमाःगु। अथे हे सब्बे भायन्ति मच्चुनो, सी माली धकाः सकलें ग्याः कि मग्याः? छम्ह निम्ह भचा चलाख जुयाः जि ला मग्याः धाइपिं दु का। अले जिं छु धायेबलय्, अय्‌सा कःसिं छकः तिइनु धायेगु। म्हां भन्ते सी सा मग्याः, हानं तुति त्वःली, ल्हाः त्वःली धकाः ग्याः धाइ। सी मग्याः, ल्हाः तुति त्वःली धकाः ग्याः। ल्हाः तुति त्वःलिसिनां नं ग्यानापु प्राण त्याग यायेपति। व हे जूगुलिं भगवान बुद्धयागु वाक्य, भगवान बुद्धयागु वचन, सब्बे भायन्ति मच्चुनो, सी माली धकाः सकल सत्त्व प्राणीपिं ग्याः। लँय् वनीपिं खिचात मग्याः ला सी धकाः? ग्याः। हित्वं वइपिं पतित मस्याः ला सी माली धकाः? ग्याः। इगु ज्या हे हित्वनेगु, तर झीगु ज्या बांलाक हित्वं धकाः ट्वाक्क छ्यनय् छकः दायेगु बानी जुइ खः ला? संसारय् वये धुंकूपिं सकल सत्त्व प्राणीपिं सी धकाः ग्याः। व हे जूगुलिं परित्राण पाठ याना बिज्याहुँ, सब्ब भय विनाशाय। भय धइगु नं छु ले, अमनुष्य भय दु का। अमनुष्यपिन्सं झीत ब्यू वइ भय दु। व थें हे इमिसं झीत स्यंकः वइ ला धकाः व त्रास झीके दु। व हे जूगुलिं याकःचा द्यने ग्याःपिं नं दु नि। गुलिं गुलिं मत छपाः च्याकाः द्यनीपिं नं दु। गुलिं गुलिं याकःचा द्यनेमाली धकाः परित्राण का चिनावनीपिं नं दु। का। गुलिं गुलिं छेँ हाःसः वल, सबत वल धकाः परित्राण छकः पाठ यायेमाल धाइपिं नं दु नि सा। व दक्वं भय यानाः का, अमनुष्य भय दु, रोग भय दु, कोरोना भाइरसं थी धकाः मग्याःपिं सुं दु ला? मखु, न्हापा जूसा, न्हापा न्हापा जूसा सेखं चाइबलय् क्वाःगु लः दय्काः त्वने ज्यू धाइ। थौंकन्हय् सेखं चाल कि कोरोना थाल, कोरोना थाल कि सी धकाः सकलें ग्याः। गज्याःगु जमानाय् झीपिं थ्यने धुंकल। अय्सा थौं परित्राण पाठ याकाच्वनागु विशेषगु उद्देश्य छु ले? गुरुमांपिन्त सुस्वास्थ्य लाभ जुइमा, नाप नापं भन्तेयात नं सुस्वास्थ्य लाभ जुइमा, थन च्वं उपस्थित जुया बिज्याःपिं, थन विहारय् च्वंपिं सकलें भन्तेपिं का। थन नां काल धकाः गुरुमांपिं निम्ह जक, भन्ते छम्ह जक मखुत। झी उखे गुरुमांपिनिगु विहारय् च्वने बिज्याइम्ह, थन विहारय् च्वने बिज्याइपिं भन्तेपिं व गुरुमांपिं सकलें थुके थ्याइ का। तर नां कायेबलय् जक सत्यशील गुरुमां, शीलवती गुरुमां धकाः नां जक काःसां नं सकलें थुके दुथ्याइ का। उकथं दुथ्याः थें हे सकसित नं डर, त्रास, भय, विघ्न, बाधा, सब्ब भय विनाशाय, भय विघ्न बाधा विनाश जुया वनेमा। गुरुमांपिन्त, भन्तेपिन्त थें हे झीगु नं विघ्न बाधा दक्वं हटे जुया वनेमा धकाः हे उखुन्हु सुरु दिनय् थ्व वाक्य ब्वनुगु झीसं। भन्ते नं ब्वंका बिज्यात, झीसं नाप नापं ब्वनुपिं का झीपिं। वथें सब्ब रोग विनाशाय, आः थन स्वंगू वन का। सब्ब दुःख विनाशाय, सब्ब भय विनाशाय, सब्ब रोग विनाशाय। थ्व स्वंगू उद्देश्य मनय् तयाः हे थ्व महापरित्राण पाठ यानाच्वनागु। झी सकसित नं सुइत नं मयः, दुःख वइ यःपिं दु ला? मरु। भय यःपिं दु ला? मरु। रोग वइ यःपिं दु ला? मरु। व हे जूलिं नं परित्राण पाठ याना बिज्याहुँ, छाय्‌ले थ्व स्वंगू कारण हटे जुयावनेमा, पंक्षे जुयावनेमा धकाः हे। विशेषं झी न्हाचः नां कयापिं गुरुमांपिनिगु सुस्वास्थ्य लाभ जुइमा। व हे गुरुमांपिन्सं न्हापा न्हापा यानातःगु योगदानं यानाः हे थौंकन्हय्‌पिं भन्ते गुरुमांपिं थ्व बुद्ध शासनय् नेपालय् थानाच्वं। न्हापायापिं पुलां पुलांपिं झी थन तःधिकःम्ह भन्ते, न्हापा मचाबलय् तःधिकःम्ह भन्ते धाइ मस्यू का जिं। नेपालय् न्ह्याथाय् वंसां नं तःधिकःम्ह भन्ते धाल कि प्रज्ञानन्द भन्ते जू। अले तःधिकःम्ह भन्ते, तःधिकःम्ह भन्ते धाइगु बांलाक मस्यू का। तःधि जुयावल, बिस्तारं श्रीलंका आखः ब्वनावल, लिहां वयाः तिनि थन बिहारय् च्वंपिं भन्तेपिनिगु आश्रय जुल। धर्मपाल भन्ते नं न्याम्ह मस्त श्रीलंकाय् प्रव्रज्या यानाः बुद्ध शिक्षा ब्वंकेबलय् धम्मपाल भन्ते नं श्रीलंकाय् यना बिज्यात। अले व हे 1 महिना धुंकाः जि वनागु का श्रीलंकाय्। 1 महिना धुंकाः कुशल भन्ते, उदित भन्ते, नारद भन्ते, अले लक्खन भन्ते, पियरत्न भन्ते। मस्त चिरिपिं भन्तेपिं न्याम्ह श्रीलंकाय्, जि नं उबलय् गृहस्थी तिनि का। श्रीलंकाय् वनाः तिनि भन्ते जुइपिं। अनंनिसें छगू हे क्लासय् ब्वनाः नापं हे बुद्ध धर्म अध्ययन यानाः हे नेपालय् लिहां वइपिं। अले अथे जूबलय् अन नं तःधिकःम्ह भन्ते धइगु शब्द न्यने नं, तर सु धकाः मस्यू। नेपालय् लिहां वये धुंकाः तिनि तःधिकःम्ह भन्ते लगायत मेमेपिं भन्तेपिन्सं यानातःगु बुद्ध शासनया लागि यानातःगु योगदान यानाः हे थौं जिपिं भन्ते जुयाः थथे बाखं कनेगु भाग्य चूलानाच्वंगु का। भन्तेपिं मरु जूसा, पुलांपिं गुरुमांपिं मरु जूसा, थौं नेपालय् थुकथं बुद्ध धर्म प्रचार प्रसारय् थपाय्‌सकं बांलाइ मखु। व हे जूलिं नं परित्राण पाठ यानाच्वंतले नं भन्ते गुरुमांपिनिगु योगदान लुमंकाः, भन्ते गुरुमांपिनिगु गुण लुमंकाः हे परित्राण पाठ यायेबलय् उकिं यक्व यक्व पुण्य लाभ जूगु कथं यक्व यक्व भिनेमा धकाः आशिका यायेबलय् व कामना लाभ जू वनाच्वनी। व झीसं थुइके माःगु भिंगु खँ। वथें हे महापरित्राण, परित्राण धकाः धाल कि चिचिधंगु परित्राण दु। भन्तेपिं, मरुथाय् पाठ याः वनीबलय् भन्तेपिं भोजनय् पाठ याः बिज्याइबलय् भन्तेपिं गुरुमांपिं उबलय् पाठ याइ महापरित्राण मखु का। भोजन बिज्याइथाय् नं महापरित्राण पाठ याके न्हिच्छि बी, भोजन याः गुबलय् ले सा? भोजन याः वनीगु छेँय् भन्तेपिन्सं सामूहिक पाठ याना बिज्याइ का। झीसं थुइके माःगु थाय् का। बाखं ला यक्व न्यनातया, परित्राणया अर्थ नं थुइके माः। बांलाक ध्यान बियाः न्यनादिसँ। थ्व न्यनातयेबलय् थुइका नं तयेमाः। थौं न्यनागु बाखं कन्हय् कंस न्यंसा ल्वःमं। छाय् ले? ध्यान हे मेथाय्, ध्यान छथाय् तयाः बांलाक उपदेश न्यंसा तिनि नुगलय् थाइ। भन्तेपिं छेँय् छेँय् बिज्यानाः पाठ याइगु महापरित्राण मखु। वथें हे महापरित्राणया लागि मण्डप छगू नं दयेमाः। थौं मण्डप दय्कातःगु दु, दु कि मरु? गुलिंस्यां मण्डप महंपिं नं दये यः थन। पाय्‌छकं हथाय् व्यस्तपिं नं दये यः। महापरित्राणया लागि मण्डप छगू नं आवश्यक जूवं। वथें हे गनं गनं थाय् मगाःथाय् मण्डप, मण्डप धकाः चिच्चधंकथं टेबल जक तयाः नं दय्कातःगु अवस्था नं दु। छिं कथं याःसां ज्यू। मण्डप हे दय्केमाः, मण्डप मन्त कि महापरित्राण जुइ मखु धकाः भगवान बुद्धं धयाबी मज्याः। छिं कथं याये सय्केमाः। छेँय् पाठ याइगु सामूहिक पाठ जुल, चिच्चधंगु पाठ जुल। उके छगू, निगू, स्वगू, प्यगू, न्यागू तक नं पाठ याना बिज्याइ का। तर व महापरित्राण जूगुनि मखु। महापरित्राण धकाः पाठ जूगुनि थन न्ह्यःने तयातःगु किताब खः। न्ह्यःने तयातःगु किताब। थ्व किताबय् च्वंगु दक्वं सूत्रत पाठ यात कि तिनि महापरित्राण जूगुनि का। बच्छि जक पाठ यानाः महापरित्राण जूगुनि मखु। थुके च्वंगु भन्तेपिन्त यः यः जक थ्व बांलाः, थुकें यक्व यक्व झीत आशीर्वाद लाभ जुइ धकाः छगू निगू ल्ययाः जक पाठ यायेवं नं महापरित्राण जूगुनि मखु। व सामूहिक पाठ जूगुनि का। अले महापरित्राण थुके ध्यान बियादिसँ। मेपिं पिने वंसां ध्यान बाखंयाके जुइमाल का। अले लुमनाच्वनी। अले भन्तेपिन्सं मरुथाय् नं पाठ याः बिज्याइ का। मरुथाय् अन महापरित्राण पाठ याना बिज्याइ मखु। अन मरणानुस्सति पाठ याना बिज्याइ का। पाठ याइगु नं छगू छगू थाय् स्वयाः नं व पुण्य कार्य स्वयाः नं पाठ याना बिज्याइ का। मरुथाय् जूसा मरणानुस्सति पाठ याना बिज्याइ। मरुथाय् मंगलसूत्र पाठ याना जिल ला? जी मखुसा। अय्‌गु थासय् मैत्री सूत्र छगू पाठ याना बिज्याइ। मैत्री सूत्र धाल कि झी तरकारी च्वंगु आलु थें का। न्ह्यागु नापं नं ल्वःगु मैत्री सूत्र धाल कि। परवल नापं नं ल्वः ला, फसि नापं ल्वः ला, छु छु नापं ल्वः? आलु धाल कि न्ह्यागु नापं ल्वः थें मैत्री सूत्र धयो मरुथाय् नं पाठ याना बिज्याइ, जन्मदिनथाय् नं पाठ याना बिज्याइ, भोजनय् नं पाठ याना बिज्याइ, अले नां तयेमाःथाय् नं पाठ याना बिज्याइ, न्ह्याथाय् नं ल्वःगु पति का मैत्री सूत्र धाल कि। अले रत्न सूत्र पाठ यायेबलय् गनं गनं ख्याः वःथाय् दइ, गनं गनं विन्न जूथाय् दइ। अज्याःगु थासय् रत्न छपु पाठ यायेगु उल्लेख यानातःगु दु। तर थ्व किताब ब्वना स्वयेबलय् 29 पु परित्राण धकाः धयातःगु दु। तर 29 पु परित्राण सूत्र नासें जक 29 पु सूत्र के 23 पु जक सूत्र थुके दुथ्याः। शरणागमन धकाः धाःगु सूत्र मखु का। बुद्धं शरणं गच्छामि धाःगु सूत्र मखु का। अले थुके संख्या अनुसार 29 पु दु का थुके। 29 पु भन्तेपिन्सं बानवर धकाः धाःगु प्यंगू दु का। प्यंगू बानवर दु का थ्व किताब। थौं किताबया विषयके झीसं थुइके माःगु जक थुइकाच्वनागु दु। बाखं ला न्हिं न्हिं न्यनाच्वना, तर किताबया विषय न्यने खनी ला? पाठ ला याना बिज्याइ, गन च्वं पाठ याः, गन च्वं पाठ याः स्यू ला? थन भन्तेपिन्सं रामायण ब्वंसां उपासक उपासिकापिन्सं मस्यू, छु ब्वनाच्वं धकाः। स्यूपिं छम्ह निम्ह दु, अन जिमिसं स्यूसां जिमित थथे धाल धकाः धाइ। स्यूपिं नं दु, तर मस्यूपिं यक्व दु। व हे जूगुलिं किताबया विषय छत्वाःचा झीसं न्यनेकने यानातयेमाः। थुके पाठ याइगु दक्वं भगवान बुद्धं 2500, 2600 वर्ष न्ह्यः पाठ याना बिज्याःगु दक्वं थ्व किताबय् लाकातःगु दु। थ्व महापरित्राण धइगु किताबय् दक्वं दुथ्याकातःगु दु। तर थ्व किताब, थ्व महापरित्राण धइगु किताब त्रिपिटकय् मरु का। भगवान बुद्ध 45 वर्ष देशना याना बिज्याःगु गुलि नं धर्म खः, व धर्म दक्वं त्रिपिटकय् दुथ्याकातःगु दु का। त्रिपिटक धाइबलय् छु धाइ? धाये सःपिं दु ला? धयाबिज्याहुँ का छकः। हाँ? ल्यूने च्वंपिन्सं मधाःगु। सकसियां धायेमाः, अले जि, हजुर? त्रिपिटक। भगवान बुद्धं 45 वर्ष कना बिज्याःगु धर्म उपदेश दक्वं त्रिपिटकय् दुथ्याकातःगु खः। तर थ्व किताब त्रिपिटकय् दु मते। त्रिपिटक धर्म संगायनय् छुटे यानातःगु किताब मखु। थ्व ला धयो धर्म संगायनया विषयके, त्रिपिटक विषय स्यूपिन्त कनाच्वनागु। थुके त्रिपिटकं कयातःगु सूत्र थुके समावेश यानातःगु दु, थुके तयातःगु दु। अले भन्तेपिन्सं पाठ याना बिज्याइबलय् न्हय्गू ज्वः पाठ याना बिज्याइ का, न्हय्गू टुक्रा याना बिज्याइ का। प्रथम युगल, द्वितीय युगल धकाः न्हय्गू तक दय्कातःगु दइ का। अले व हे जुलिं साप्ताहिक महापरित्राण पाठ धकाः छुट्यानातःगु कथं। सुरुबलय् पाठ याइबलय् ग्वःम्हेस्यां पाठ याना बिज्याइ? हाँ? ग्वःम्हेस्यां? व नं सीका तयेमाः झीसं। सुरुबलय् ग्वःम्हेस्यां पाठ याइ? थन भन्तेपिं मेपिं च्वना बिज्याःसां ज्यू खः, तर सुरुबलय् निम्ह जक च्वनी। निम्ह, निम्ह खुक्वः च्वनी का। ग्वःकः जुल, ग्वःम्ह जुल, खुम्ह जुल। निम्ह, निम्ह खुक्वः च्वनीबलय् ग्वःम्ह जुल? 12म्ह जुल का। लास्टपिं निम्ह, निम्ह प्यम्ह च्वना बिज्याइ। व स्यू ला? पाठ जक न्यने धयाः वयाः मज्यू, सीका नं तयेमाल। सुरुबलय् निम्हेस्यां पाठ याना बिज्याइ, थौं नं निम्हेस्यां पाठ याना बिज्याइ का। थौं चौथौं परित्राण, महापरित्राण पाठ का थौं। तेस्रोले धर्मचक्र, धम्मचक्र महापरित्राण पाठ लाः तेस्रोले। म्हिगः धर्मचक्र गुलि नम्बरय् लाःगु पति? 3 नम्बरय् लाःगु पति। थौं गुलि नम्बरय् लाःगु पति? 4 नम्बरय् लाःगु पति। आः ग्वःगू बाकि दनि? हाँ? साप्ताहिक जुइबलय् प्यंगू सिधल, थौं नं प्यंगू सिधल, आः ग्वःगू बाकि दनि? स्वंगू बाकि दनि का। अले थुके पहिलो दिनय्, पहिलो दिनय् न्हापालाक पाठ याना बिज्याःपिं भन्तेपिन्सं पाठ याइ थ्व थ्व धकाः थुके छुटे यानातःगु दु। अले उकथं छुटे याः थें हे थ्व न्हय्कः तक पाठ याना बिज्याइ। अले निम्ह निम्ह खुक्वः पाठ याःबलय् 12 जना जुल, 12म्ह जुल। अले निम्ह निम्ह प्यम्हेस्यां लास्टय् च्वंगु पति आटानाटिय ख परित्राण पाठ याइबलय् 12म्ह प्यम्ह ग्वःम्ह जुल? 16म्ह। महापरित्राण पाठ याइबलय् 16म्ह भन्तेपिं उपस्थित जुया बिज्यायेमाः। उसिनाय् कम जुइ मज्यू। तर नं गनं गनं भन्तेपिं माले थाकुथाय् छकः निकः कम जूगु अवस्था नं दु। अय्सा पुण्य मलाःगु खइ ला? मखु। मिले जुइक याये सय्केमाः। भगवान बुद्धं समस्या जुइगु कथं उपदेश कनाबी मज्याः। सकसितं नं बांलाइगु, भिंकीगु, बांलायेमा धइगु कथं हे दक्वं दय्कातःगु उकथं हे पाठ याना बिज्यायेमाः। उकथं पाठ याना बिज्याइबलय् थुके उल्लेख यानातःगु दु मंगल सूत्र। मंगल सूत्र न्हापांबलय् पाठ याना बिज्याःगु पति। मंगल सूत्र धाल कि गय्थाय् पाठ याये माली? न्ह्यः वःपिं नं दुथें च्वं। न्ह्यः वःपिं खन कि बाखं कने म्वःमदया वइ। हाँ? थौंकन्हय् मास्क तयेगु जमाना वःबलय् न्ह्यः वयेगु नं चाइ मखु का। मास्क तयाः सुंक मिखा तिसिनाच्वनी, द्यं ला मद्यं ला मस्यू। अथे द्यनीपिं हे का। कन्हय् कंस सुनां महापरित्राणय् ग्वःगु सूत्र दइ धकाः न्यंसा मस्यू धाइपिं अज्याःपिं हे का। अले गुलिं गुलिं उपासक उपासिकापिं भन्ते ल्वःमन धाये सःपिं दु का। भन्ते नं हे धयाबिज्याहुँ अले लुमनी धाये सःपिं नं दु का। न्यनीबलय् न्ह्यः वय्काच्वनी, अले लिपतय् लुमनी ला? लुमनी मखुनिसा। मंगल सूत्र गय्थाय् पाठ याये माली या? मंगल जुइगु पति। जन्मदिनत ल्वः का। अले नां तयेथाय् ल्वः का, अले छेँ भिंकेथाय् ल्वः का, न्हूगु छेँ च्वंवंबलय् नं पाःथाय् ल्वः का, सुं छम्ह मरुथाय् मंगल पाःथाय् ल्वः ला? झीपिं सुं छम्ह मरुथाय् मंगल जुइमा धाये ल्वइ ला? अन सिनाच्वंम्ह दइ, लास न्ह्यःने दयाच्वंम्ह दइ, व लासयात मंगल जुइमा धाये ल्वइ ला? ल्वइ मखु। खःथाय् भिंथाय् बास लाःमा धाये ल्वः। अज्याःगु थासय् मैत्री सूत्र पाठ याये ल्वः। छाय्‌धाःसा सकसित मैत्री त्वःते माल नि सा, व छपु ल्वः। अले मरणानुस्सति पाठ याये ल्वः। व धुंकाः रत्न सूत्र दु का। रत्न सूत्र गज्याःगु अवस्थाय् पाठ याना बिज्याःगु? स्वंगू प्रकारयागु दुर्भिक्ष वःथाय्। गन? उपासकपिन्सं ला धाल, उपासिकापिन्सं? वैशाली नगरय् का। वैशाली धइगु उ जमानाय् थौंकन्हय् अमेरिका, अस्ट्रेलिया थें एकदमै बांलाःगु नगर का। मरु धइगु हे मरु, हरेक चिजं सम्पन्नगु। अले रोग भय, थ्व स्वंगू प्रकारयागु भय वःथाय् भगवान बुद्धं रत्न सूत्र स्यना बिज्याःगु आनन्द भन्तेयात। उ जमानाय् थासय् च्वंपिं गुरुपिं सकलें हयाः पाठ याकल। इमिसं मवं, वंके मफु। भगवान बुद्धयात खबर थ्यन। भगवान बुद्ध व खबर सियाः भगवान बुद्ध वैशाली नगरय् जहाजं बिज्याःगु। जहाजं भगवान बुद्धयागु पलाय् वैशाली तजक तःबलय् घनघोर वा वल। वा वं गय् याः ले? यःपिं प्याइ, मयःपिं प्याइ मखु। जितः मप्यायेमा धकाः अधिष्ठान यात कि प्याइ मखु। अज्याःगु वा वल। भगवान बुद्धं उकथं वैशाली नगरय् पलाय् तःबलय् व स्वंगू दुर्भिक्षय् थ्व रत्न सूत्र मदय्का छ्वः। अज्याःगु आनिशंस दुगु रत्न सूत्र। थौंकन्हय्‌पिं झीपिं जातः क्यनाः द्यः भाया सःपिं का। द्यःथाय् वनाः सिन्हः ती सःपिं का। द्यःयात जाकि न्यःचा ह्वले सःपिं का। उखुन्हु तिनि पञ्चदान वनंसा, पञ्चदान वनबलय् जाकि ह्वला जू जक स्वयेबलय् जन्मौं जन्म द्यां लाइ थें च्वं। जाकि सितिं छ्वया जू अनुसार, छ्व ह्वला जू अनुसार छगः जाकि सितिं वनबलय् नं छगू जुनि जापय् छपय् पाः जुइ। झीसं संस्कार गज्याःगु ज्वनाच्वन। भगवान बुद्धयागु गुण अनन्तं युक्त जुयाच्वंगु गुण लुमंकाः थ्व परित्राण पाठ यायेबलय् स्वंगू दुर्भिक्ष मदयावन। वा फय् वल, वा वल, सिनाच्वंपिं लास उखें थुखें। न्हापा भगवान बुद्ध इलय् नं थौंकन्हय् कोरोना भाइरसं सीबलय् लास च्याकाच्वंगु खं ला? झीथाय् ला अपाय्‌सकं ग्यानापु हाहाकार अपाय्‌सकं मचे मजुल। इन्डियाय् जुल, अमेरिकाय् जुल, थासय् थासय् चाइनाय् जुल। मनूत सीपिं उया जक च्वंगु स्वयेबलय् छगू हे लासय् न्याम्ह खुम्ह उयाच्वंगु जुल। छाय्‌ले कोरोना भाइरस थी मज्यू। म्ह छम्ह त्वपुनाः दक्वं उयाच्वंबलय् व जक खंबलय् गुलि ग्याः नि झीपिं, मग्याः ला? झी नं पशुपति छम्ह निम्ह अथे हे हुल हुल च्वनाः लाइन लाइन च्वनाः सीपिं उइमाःगु अवस्था झीसं नं मिखां खन नि सा। अथे हे रत्नसूत्र पाठ याना बिज्याःबलय् वैशाली नं उकथं हे सीपिं उजक उनाः उइ हे मफयाः थासय् थासय् वां छुयातःबलय् रोग झन झन फैलय् जुयावल। रोग झन झन फैलय् जुयावल, शान्त मजू। मजूबलय् छु जुल? उकिं अमनुष्यत वल। अन हे सिनावन। आः शक्ति मनय् तयाः, तृष्णा मनय् तयाः सिनावंबलय् छु जुल? अन हे प्रेत जुयाः जन्म जुल, अन हे भूत जुयाः जन्म जुल। अले नये मखन, त्वने मखन, वर्षौं वर्ष तक, बाह्रौं वर्ष तक वा मवः, वा छप्ति मवःबलय् नयेगु त्वनेगु मन्त। अथे जूबलय् नये मखनाः सिनावन, गरिबपिं झन सिनावन, नये खंपिं छम्ह निम्ह ल्यनाच्वन। उकिं नं अमनुष्य भय, रोग भय, महामारी भय, थ्व स्वंगू भय रत्नसूत्र छकः पाठ याना बिज्याःबलय् दक्व हे हटे जुयावन। वा फय् नं सीपिं सिथं यं थें खुसिं चुइका हइन, समुद्रय् थ्यंकाबिल। शुद्ध जुल। भगवान बुद्धं व परित्राण पाठ याये सिधय्काः व जल न्यंकनं ह्वला बिज्यात। आनन्द भन्ते, परित्राण जल छर्के याः बिज्याः। व ह्वःवःथाय् अमनुष्यपिं व थासय् च्वने मफयाः सकलें व थासं बिस्युं वंपिं, पुण्य लाभ याना काये फुपिं, थ्व परित्राण पाठ यानाः पुण्य लाभ यानाः तरे जुया वंपिं, साधु धयाः तरे जुया वंपिं तक नं व अवस्थाय् दु। अज्याःगु परित्राण झीसं न्यने दु, गुलि भाग्यमानी झी। व हे जुलिं मन उखे थुखे मछ्वसे श्रद्धापूर्वकं न्यने नं सय्‌केमाः। श्रद्धापूर्वकं न्यने नं माः, न्यं थें उकिया फल झीत प्राप्त नं जुइ। धायेबलय् उकथं थ्व रत्न सूत्र छु बिज्याहुँ? सकसियां उखे स्वइ बिज्याहुँ। बाखंयाके ध्यान बिया बिज्याहुँ। गुरुमांयात वन्दना याये मानि कि? मान लाक अले याना बिज्याहुँ ने। व धुंकाः करणीय मेत्त सूत्र, मैत्री सूत्र, भन्तेपिं जंगलय् ध्यान च्वं बिज्याःबलय् थ्व चीवर धयागु गुलि तक शक्तिशाली ले धाःसा भन्तेपिं सिमाय् च्वने मफुत। व सिमा क्वय् च्वनाः ध्यान याना बिज्यानाच्वंपिं भन्तेपिं दु जूगु कारणं यानाः थ्व चीवरया आनिशंसं यानाः थ्व चीवर सिनाय् च्वय् भन्तेपिं, चीवर सिनाय् च्वय् देवी देवतापिं च्वने मफु। व हे जूगुलिं भन्तेपिं गुरुमांपिन्सं सीकेमाः, देवी देवतापिन्त गुबलें भाय् याइ मखु का। पुण्यानुमोदन याइबलय् नं नमस्ते यानाच्वने म्वाः। गनं गनं या नं याइ, यात धायेवं पाप लाइ मखु का। देवी देवतापिं थ्व चीवर सिनाय् क्वय् तिनि। भन्तेपिं गुरुमांपिन्सं सिनातयागु गुबलें खं ला? मखं। व हे जूगुलिं थ्व करणीय मेत्त सूत्र धयागु नं जंगलय् ध्यान च्वं बिज्याःपिं 30म्ह भन्तेपिं, 30 जना भन्तेपिं ध्यान च्वना बिज्याःबलय् देवी देवतापिं सिमाय् च्वने मफुत। थःगु छेँ सिमा यानाच्वंपिं देवी देवतापिं जमिनय् च्वं वये माल। उकथं जमिनय् च्वं वये माल, थ्व भन्तेपिं वं हे मखु, थुमित ख्याना छ्वये माल। झीगु छेँ मन्त, झीपिं जमिनय् च्वं वये माल धकाः देवी देवतापिन्सं ग्यानापुक हाःसः वय्‌काः भन्तेपिन्त विघ्न बाधा बिल। ध्यान च्वने फु मखु, हाःसः वइगु, नाना प्रकारयागु हाःसः वःबलय् भन्तेपिं ध्यानय् च्वने मफुत। आः छु यायेबलय् मखुत नु, झी भगवान बुद्धयाथाय् वनाः थ्व खँ तःवने धकाः भगवान बुद्धयाथाय् भन्तेपिं बिज्यानाः छपिन्सं कर्मस्थान बिया बिज्याःगु ध्यान जिपिं च्वं वना, तर ध्यान च्वने मफुत। व थाय् नं उचितगु थाय् मखु, यक्व हे बाधा वल धकाः ल्याहां बिज्यानाः भगवान बुद्धयात खँ तःबलय् भगवान बुद्धं शिष्यपिं छिमिसं मैत्री मत्वःतू जुइ धकाः भगवान बुद्धं मैत्री त्वःतेगु खँ स्यना बिज्यात। मैत्रीया आनिशंस, मैत्रीया शक्ति धइगु गुलि तक दु धइगु थ्व परित्राणं झीत थुइकातःगु। भगवान बुद्धयाथाय् बिज्यानाः व खँ तःबलय् भगवान बुद्धं का मैत्री तये सय्‌कि धकाः थ्व हे सूत्र कण्ठ याका बिज्याःगु। अले भन्तेपिन्सं भगवान शास्ता जिपिं मेथाय् ध्यान च्वने, अन ला वने मखुत धइ बिज्याःबलय् भगवान बुद्धं प्रश्न याना बिज्यात। मेथाय् नं अथे हे विघ्न बाधा वल कि अले गन वनेबलय्? हानं मेथाय् वनेबलय्। अथे जुजुं जुजुं गनं हे ध्यान च्वने फइ मखु। छिपिं सकलें व हे थासय् वनाः ध्यान च्वनेमाः धकाः थ्व मैत्री सूत्र स्यना बिज्यानाः व हे थासय् छ्वया बिज्याःगु। अन च्वनाः मैत्री त्वःता बिज्याःबलय् व देवदेवतापिन्सं पुण्य लाभ याना काःबलय् इपिं ला झन झन शक्तिशाली जुयावल, झन झन पुण्य लाभ याना काःबलय् अले देवी देवतापिन्सं थुइका काल, झीपिं जमिनय् हे च्वनेमाःसां भन्तेपिं झीत स्यंकः वःपिं ला मखु खनी का। झीसं मैत्री तये सय्‌केमाः। सुं छम्हय्‌सिनं झीत ब्वःब्यूसा लिसः बी हथाय् झी, खः ला? छथु दाःसा न्हिथु दाये हथाय्‌पिं झीपिं भगवान बुद्धयागु शासनय् भगवान बुद्धयागु उपदेश अनुसारं सुं छम्हय्‌सिनं स्यंकेगु कुतः याःसां मैत्री त्वःती धइ बिज्याःगु। मैत्री। उकथं देवी देवतापिन्त नं भन्तेपिन्सं मैत्री त्वःता बिज्यात। मैत्री त्वःतूबलय् देवी देवतापिं नं लय्‌ताल, स्यंकः वःपिं मखु। अय्‌सा झीसं विघ्न बाधा बी मज्यू धकाः विघ्न बाधा मब्यू। अनं ज्ञान नं लाभ याना काये फत। अनं ज्ञान नं लाभ याना काये फत। थ्व मैत्री सूत्र, थ्व मैत्री परित्राण पाठ यायेबलय् उलि तक आनिशंस झीत लाभ जुइ। भगवान बुद्धं त्वःता बिज्याइगु मैत्रीयागु शक्ति गुलि दु ले धइगु बाखं अनुसारं स्वयेगु खःसा, देवदत्तं नालागिरी धइम्ह हात्ती, जंगली हात्तीयात अय्‌लाः त्वंकाः भगवान बुद्ध भिक्षाटन बिज्याइगु लँय् त्वःता छ्वल। अथे हात्ती छम्ह झीगु न्ह्यःने बुयां वःसा झी जूसा छु याइ? हँ? बिस्युं वनी नि सा, खः, तित्ति न्हुयाः बिस्युं वनी। भगवान बुद्ध हात्ती वः खंक खंक नं भगवान बुद्ध मग्याः। सब्ब भय विनाशाय, डर त्रास हे मदय्का बिज्याये धुंकूम्ह भगवान बुद्ध सुम्क च्वना बिज्यात। ल्यूने च्वनाच्वंम्ह आनन्द भन्ते लगायत भिक्षाटन बिज्याःपिं भन्तेपिं सकलें ग्यानाच्वन। ओहो, थ्व हात्तिं छकः न्हुल कि ला झीपिं नचुसे च्वनी। व हात्ती उखें ब्वाँय् वःबलय् व गामय् च्वंगु छेँ हे झी भखाय् ब्वःबलय् थें छेँ सं। अपाय्सकं ग्यानापुम्ह हात्ती वयाच्वंबलय् भगवान बुद्ध थुखें पलाय् तया बिज्याःबलय् पलेस्वांयाके पलाय् तःसां नं पलेस्वां तक हे न्याचाकुचा जुइ मखु। पलेस्वां नं हे भगवान बुद्धयात ल्ह्वनातःगु फत खना ला? भगवान बुद्धयागु मैत्री शक्ति पलेस्वां तक हे स्यनी मखु, गज्याःगु नाइसे च्वंक पलाय् तया बिज्याइ जुइ ले। अथे हे थुखें पलाय् तःबलय् पलेस्वां तक हे मस्यनीगु पलाय् उखें नालागिरी हात्ती पलाय् तःबलय् गपाय्सकं ग्यानापुसे च्वंगु। अले अथे वयाच्वंबलय् ल्यूने च्वंम्ह आनन्द भन्तें नं भगवान शास्ता, झीपिं थ्व थासं वनेनु, थन च्वने मखु, हात्तिं झीत बाकि तइ मखु। भगवान बुद्धं मैत्री त्वःता बिज्याःगु आनन्द भन्तें नं मस्यू। भगवान बुद्धयागु करुणा मैत्री गुणं यानाः अय्लाः त्वंकातःम्ह व जनावरं तक नं भगवान बुद्धयागु मैत्री लाभ यानाः कयाः भगवान बुद्धयागु न्ह्यःने वयाः क्वछुनाः वन्दना यात। मैत्रीया आनिशंस। अय्सा थौंया दिनय् नं झीसं थुकथं महापरित्राण पाठ यायेबलय् झीगु मनं नं मैत्री कामना याये सय्केमाः। मैत्री नं मनंनिसें दुनुगलंनिसें कामना यानाः मैत्री त्वःते सय्केमाः। परित्राण पाठ याकेगु धइगु जिं न्हाचः नं धया, सामूहिक परित्राण पाठ चिचिधंगु जुइ। छम्ह निम्ह च्वनाः नं पाठ यायेगु अवस्था नं दु। गुलिं गुलिं उपासक उपासिकापिन्सं भन्ते, जिमिसं नं पाठ याःसां ज्यू ला धकाः न्यंपिं नं दु। परित्राण पाठ न्ह्याम्हस्यां पाठ याःसां ज्यू। थ्व परित्राण पाठ यानाः भूत प्रेत अमनुष्यपिं सुइत नं स्यंकेगु जुइ मखु। थ्व परित्राण पाठं झीत बचय् याःगु जू वनी। परि समन्ततो तायति रक्खतीति परित्तम्। चाकःहिकं वइगु विघ्न बाधां झीपिं बचय् जुइत हे परित्राण पाठ याःगु। थ्व परित्राण पाठ यानाः मेपिन्त स्यंकेगु मखु का। तर परित्राण पाठ व तन्त्र मन्त्र भूत विद्यायातय्के आकाश व जमिन पाः वं, व थुइकेमाः। तन्त्र मन्त्र यायेबलय् छगू शक्ति पिहां वइ का। भगवान बुद्धं तन्त्र मन्त्रयात बहिष्कार याना बिज्याःगु दु, परित्राणयात स्वीकार याना बिज्याःगु दु। तन्त्र मन्त्र याइबलय् झीगु छेँय् नं सुं छम्ह भूत प्रेतपिं अमनुष्यपिं वक्ष विद्यां झीत स्यंकातःसा उकिं झीपिं बचय् जुइ। अले तन्त्र मन्त्र याइबलय् इपिं दक्वं अन च्वने मफयाः बिस्युं वनी। सुं छम्ह च्वने मफयाः बिस्युं वने माल कि इमिसं बदला कायेगु, बदला भावं हे त्वःता वनी खः नि। अले जब व तन्त्र मन्त्रया छगू शक्ति सिधइ, झी सत्यनारायण पुजा धाइ, छगू छगू तन्त्र मन्त्र दु नि सा, होम यायेगु धकाः धाइ। व दक्वं यानाच्वंतले अन च्वंपिं अमनुष्यपिं दक्वं बिस्युं वनी, अन च्वने फइ मखु। अले झी व चाकःहिकं खिपः चिनाः छु छु वलगः सिमाया हः तयाः दय्काः चाकःहिकं छेँ घेरे याना तइ नि सा। जब उकिया शक्ति बिस्तारं फुना वनी, अले द्वेष भाव तयाः पिहां वनाच्वंपिन्सं हानं दुःख ब्यू वइ कि मवइ? अवश्य नं वइ। तन्त्र मन्त्र अथे याइ धकाः थुइकेमाः। वथें हे परित्राण पाठं छु याइ ला? छकिस्त लिना छ्वइगु खः ला? थ्व बिहारय् च्वंपिं, आः थन बिहारय् महापरित्राण जुयाच्वन, बिहारय् च्वंपिं भूत प्रेतपिं दक्वं बिस्युं वनेमा धकाः पाठ याइ अवश्य नं मखु। परित्राण पाठ याइबलय् नं शुद्ध रूपं उच्चारण यायेमाः। वथें हे अर्थ थुयाः नं उच्चारण यायेमाः। वथें हे मैत्री मनय् तयाः पाठ यायेमाः। भन्तेपिन्सं थन पाठ यानाच्वना बिज्यानाच्वंतले मैत्री पाठ याना बिज्याइ। थन च्वंपिं भूत प्रेतपिं बिस्युं वनेमा, मभिंपिं बिस्युं वनेमा धकाः पाठ याना बिज्याइ मखु। मैत्री पाठ याइबलय् अज्याःगु सोच मनय् वये नं मज्यू, वय्के नं मज्यू। अय्सा सुं छम्ह अमनुष्यपिं दयाच्वंसा इमित नं पुण्य लायेमाः धकाः पाठ याइ। आः थन च्वंपिं अमनुष्यपिं बिस्युं वनी कि पुण्य लाभ जुयाः तरे जुयावनी? पुण्य लाभ जुयाः तरे जुयावनी। तरे जुयावनी ला इपिं बिस्युं वनाच्वने म्वाः। अले इमिसं छु धाइ ला, साधु साधु, जिमित पुण्य त्वःताल, छिमित नं बांलायेमा, जिमित नं बांलायेमा धकाः त्वःता वनी ला? परित्राण पाठय् सुइत नं स्यनी ला? स्यनी मखु, भिनी। व हे जूगुलिं परित्राण पाठ याइबलय् गुलिं गुलिं किताबय् उल्लेख यानातःगु अनुसारं गुलिं गुलिं अमनुष्यपिं, मिथ्या दृष्टि जुयाच्वंपिं अमनुष्यपिन्त हानं थुकिं असर जुयाच्वनी चाहिँ खः। इमिसं स्वीकार याइ मखु, इमिके द्वेष भाव दइ, इमिसं स्यंकेगु कुतः याइ, अले स्यंकः वइबलय् इमिसं थ्व मण्डप नागय् यानाः वये फइ मखु, हाचंग यानाः वये फइ मखु, अले इपिं थन च्वने मफयाः बिस्युंवनी चाहिँ खः का। तर थन झीसं परित्राण पाठ यानाच्वं अज्याःपिन्त स्यनेमा धकाः चाहिँ मखु। उथें हे मण्डप दय्काः पाठ यायेगु चलन दीघायु कुमारयागु धम्मपदय् छगू बाखं दु। व बाखं दीघायु कुमार मचा छम्ह 7 न्हु दये धुंकाः सिनावनीगु कर्मय् दुम्ह मचा भगवान बुद्धं स्यना बिज्याइके छेँ न्ह्यःने मण्डप छगू दय्काः, थुके ध्यान बियादिसँ। छेँ न्ह्यःने मण्डप छगू दय्काः 7 न्हुयंकं पाठ या धकाः भगवान बुद्धं स्यना बिज्याःगु कथं थ्व मण्डप दय्केगु चलन सायद व थासं व इलंनिसें वःगु जुइमाः। मण्डप दय्काः पाठ यायेगु चलन थाइल्यान्डय् दु मरु मस्यू, श्रीलंकाय् यक्व हे चलन दु का, मण्डप दय्काः पाठ यायेगु। उथें हे श्रीलंकाय् थुकथं 7 न्हुयंकं महापरित्राण यायेगु चलन नं अपाय्सकं मखं। श्रीलंकाय् 100 छियंकं महापरित्राण पाठ यायेगु चलन चाहिँ दु का। बहनी 9 बजे निसें सुरु याना बिज्याइ। जुजुं जुजुं सुथय् 4, 4:30, 5 बजे भित्रय् सर्वरात्रिक महापरित्राण पाठ यायेगु चाहिँ दु का। आः नं चलन चल्ती कथं श्रीलंकाय् यक्व हे चले जूगु सर्वरात्रिक महापरित्राण पाठ चले जूगु। अले श्रीलंका नेपाल वये धुंकाः न्हापा न्हापा 7 न्हुयंकं महापरित्राण पाठ यात जिल अचम्म का। ए, अथे नं याये ज्यू ला धइने जितः लगे जूगु खँ। अले झी नेपालय् जक खने दुपति 7 न्हुयंकं पाठ याकीगु, 7 न्हुयंकं पाठ याःसां नं फल उत्तिकं झीत लाभ जुयाच्वनी। व झीसं थुइकेमाः। व हे जूगुलिं महापरित्राण पाठ यायेगु व दीघायु कुमारयात 7 न्हुयंकं भगवान बुद्धं परित्राण कां घेरय् यानाः मचाइत मण्डपय् दुने तयाः 7 न्हुयंकं पाठ याकाः अन्तिमगु दिनय् भगवान बुद्ध स्वयं थः हे व मण्डपय् दुने च्वनाः पाठ याना बिज्याःगु का। पाठ याना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् छम्ह राक्षसं व मचा 7 न्हु दये धुंकाः नइगु, नयाः व मचा सीगु, मचायागु कर्मय् च्वयातःगु। अथे कर्मय् च्वयातःगु अवस्थाय् भगवान बुद्ध व मण्डपय् बिज्याःबलय् अल्पशाक्य, महेशाक्य देवी देवतापिं चाकःहिकं घेरय् जूवल। चक्रवालय् च्वंपिं देवी देवतापिं घेरय् याः वःबलय् व नये धकाः वःम्ह राक्षस जुजुं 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 सिथय् च्वनेमाल, व न्ह्यःने वये फु मखु। वःसां नं थन मण्डपय् घेरय् यानातःगु परित्राण का हाचंग याः वने फइ मखु। अज्याःगु शक्ति दुगु थ्व परित्राण का झीसं गुबलें नं खालि याये मज्यू, खालि मयासें जव ल्हातय् चिनातयेमाः। अले अथे जूबलय् व दीघायु कुमार 7 न्हु दये धुंकाः 7 न्हु जक आयु दुम्ह मचायागु आयु 120 वर्ष, 120 दँ तक आयु दीर्घ जुयाः परित्राणयागु शक्ति, परित्राणयागु बल गुलि दु धकाः झीसं थुइके बहः जूगु थाय्। व हे जूगु कारणं यानाः जुन महापरित्राण पाठ झीसं थन बिहारय् न्हापा नं यानातयागु दु, न्हापा नं याके नं, आः नं झीसं थुकथं महापरित्राण पाठ याकाः थ्व परित्राण न्यनाः, एकचित्त यानाः न्यनाः थुकिं लाभ जुइगु पुण्य आनिशंस उपस्थित जुयादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त लाभ जुइमा। थन बिज्यानाच्वंपिं उथें हे बिज्याःपिं गुरुमांपिं तक नं थ्व इलय् मंगल मैत्री कामना यानाच्वना। उथें लाभ जुइमा, दीर्घायु लाभ जुइमा। महापरित्राण पाठ यानाः यदि भविष्यय् छुं छां विघ्न बाधा जुइगु खःसा अज्याःगु दक्वं गथे आकाशय् च्वंगु मखस पंक्षय जुयावंगु खः, अथे हे विघ्न बाधा, रोग, भय, अन्तराय दक्वं फुक्कं पञ्चक्षय जुयावनेमा धकाः झीसं कामना यासें अशोक भन्ते नं नां थन उल्लेख जुयाच्वंगु दु, भन्ते नं अस्वस्थ जुयाच्वंगु दु, भन्तेयात नं सुस्वास्थ्य लाभ जुइमा धकाः कामना यासें समय वं जूगुलिं सकसियां नं बाखं उपदेश न्यनादीपिं सकसित नं मंगल मैत्री कामना यासें सकसियां साधु धयादिसँ।